जय सेवालाल, तम देख रहे सेवा टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। हरेक मार भाई भिया उंदेन, बाई भेने उंदेन, गोर समाजेर, कोर समाजेर प्रति एक मनक्या उंदेन एरोका पुनमेर शुभेच्छा, शुभाकांक्षलु। एरोका पुन्नम करन कतो एरुवाका पौर्णमी करन केतानी कोरिकारे वातेम तो कच्चा तमने सेन मालम छ। तो ये एरोका पुनमेर खेत खेतारी काम करेवाळे मनक्या रैतुलु ये जकोण बळदेर पूजा करतानी ना अब खेत खेतारी पेरच। तो अब तो केरी कना बळद तो छेनी ज्यादा मनक्या कना। काई करन कतो अब से टेक्नोलॉजी चेंज हेगी, जनरेशन चेंज हेगी। तो लेटेस्ट जना 2G ती 3G, 3G ती 4G, 4G ती 5G, ये 5G रंगमेर माई छा आपण। तो ये 5G माई काई मामूल कोनी डेवलपमेंट। तो हर एक टेक्नोलॉजी परंगा कुणसी भी डिपार्टमेंट रेदा, खेमाई भी रेदा, कुणसी रंगमेम रेदा, अज से अतरा फास्ट फास्ट एरी छ। तो जना बळदेती जकोण ना नागर खणतानी ना, कुळवा मारतानी ना खेत खेतारी पेरते ते, अब हनु काई छे, ट्रैक्टर ती दुनारो, अना ट्रैक्टर ती खेत खेतारी पेरारो। तो मरगेर लारती आव जकोणी ना पुन्नम छ एरोका पुन्नम। मरग करन कतो मिरगम करन केतानी ना तमने मालम छ। तो ये मरगेर लारती आव जकोणी पुन्नम, फर्स्ट पुन्नम एरोका पुन्नम। तो ये एरोका पुन्नमेर लारती आव जकोणी पुन्नम गुरु पुन्नम, गुरु पौर्णमी। तो गुरु पौर्णमीर दाड़ छ आपण गोरूरो भगवान रामराव महाराज पैदा हुयो। बंजारा काशी पोरादेवीर माई रामनवमीर, गुरु पौर्णमीर जकोण ना तर असलिंग जात्रा मात्रा भरावच, बापूर नामेती वत भोग लगाडच, जना बापू येतो जना बापून आचो सभा घालतानी ना सन्मान सत्कार करते ते, बापूर माथे पर चांदीर किरीटम रेच, हनुमानेर गज्जार देख लो। तो गद्दा करन केतानी काई मोतानी की गजा। तो हनुमानेर ऊ हाते माईर हतियार, उसो चांदीर, ये उसे चढ़ान असलिंग करते ते गुरु पौर्णमी पौरागड़ेर माई जगन्नाथ मास्टर रेद, अजी आपणा बळीराम महाराज रेद, एवढी बानसोड़ा समिति बधिया नायक। तो ये से नायक लोग से भळतानी ना असलिंग करते ते। तो ये गुरु पौर्णमीर जरा ज्यादा ती ज्यादा प्रचार करतानी आपण 7 टीवी गोर बंजारा समिति, 3 टीवी बंजारा समिति, आपण से प्रचार किदे वत पौरागड़ेम जातानी ना, जनाती अजी ज्यादा हेगी। तो अब ई गुरु पुन्नम जकोण ना सवार आरी जको मीनामा 21 तारीखेर छ। तम डेट नोटेड कर लो। करेक्ट एक मीना केला। आज भी 21 छ नी। तो करेक्ट एक मीना छ। तो ये गुरु पौर्णमी लारती आव जकोण पुन्नम राखी पुन्नम, राखी पौर्णमी। अब ये से पुन्नम से लागतीज रच। तो अब राखी तो तमने सेन मालम छ, भाई अन भेनेरो, भिया अन भेनेरो बायरो ई बंधम तो स्ट्रांग रिलेशन केर वात। तो ऐसे पुनमे तो हनु छ। म्हणजे काई छ करन कतो, अब ताजा ताजा खबर दे कतो, गुरु पौर्णम करन कतो ये तीन चार पुन्नम हे डिगराई। लारती खोजागिरी पौर्णम करन केतानी ना आवच दसरार पच, तो वो दसरार पच आव जकोण वो खोजागिरी पौर्णमी रच, रामराव बापू गुजर वो। तो देखो, बापू सारी देशन सदारगो। केवड़ी भी देखा, आज कुणसी भी टांडो में देखा, एवड़ी तेलंगाना साम, टांडे टांडे गुड़ी छ करन कतो, रामराव बापू कते कतेन फरोज को, वो जागा परेन गुड़ी छ करन कतो, बापूरच आशीर्वाद, वो कतेन फरोज को, वो तांडो काई गाम काई धन्य धन्य हेगी। आज हर एक डिपार्टमेंट है, हर एक रंगमेम आपणे गोरमाटी वाळे छ। तो जरा तेलवी छ करन कतो, बापू रामराव महाराज। येर साथो साथ म्हणजे काई छ करन कतो, आपणे गोरूर माई फर्स्ट फर्स्ट एआईबीएसएस करन केतानी ना एक संघम काढे, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ। ऑल इंडिया बंजारा सेवा संघ येर रणजीत नायक सर अन जना वसंतराव नायक सर, एसे भळतानी ना जना एआईबीएसएस काढे, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ। तो येर लारती अब प्रेजेंट सध्या national president Shankar Pawar sir जकोण वोई भी परवा छे, जरा समोरच आंग ले जारो छ, दिल्लीर माई रेद, कत्ती भी रेद, मीटिंगे घालतानी ना, आज जाते न जरा एक वाटे पर लायर, एक धाट ये पर लायर, प्लेटफॉर्म पर लायर, कोई कोशिश करो छ। तो हनु छ ये एआईबीएसएस नाई छ, आपणे गोरमाटी रिजर्वेशन पर रेद, तांडा ग्राम पंचायती रेद, अजी कुणसी भी प्रॉब्लम से रेद, काई भी हरेकेर बारे मा वाते केरी जकोणी ना एलएचपीएस, लंबाड़ हक्कुला पोराटा समिति। तो ये लंबाड़ी हक्कुला पोराटा समिति, एलएचपीएस है ना, भेलायेन एकसार लेलेन जुलाई 1 तारीखेर दाडा छ, येर आविर्भाव दिनोत्सव उंदाड़ेती स आंग लेलेन। तो येन ये जुलाई 1 येन LHPSA र आविर्भाव दिनोत्सव आपण ग्रँड का करनू करन केतानी केलेरे। तो कालेन हैदराबादेर मा मिंट कॉम्पाउंडेर माई भेलाया भिया, अन रामबाल भिया, कोटिया भिया, अजी प्रोफेसर धर्मा नायक सर, हनु सेवेन भळताणीन कालेन एक मीटिंग घाले, हनुमंत भिया। तो एसे भळताणी कालेन कु करा कायन 1 तारीखेर, हनु करन केतानी कार्यवर्ग समावेश हेती। तो ये से समावेशेर माई से आय आताणीन आचो वाते चिते किदे। तो कते वो जतरा ABS share, ABS करो, LHPSA र मंडल, जी कांई कंतो डिस्ट्रिक्ट लेवल अध्यक्षुलु छनी, तो ये अध्यक्षुलु कालेन से आये ते केर वाता, डिस्ट्रिक्ट अध्यक्षुलु। आताणीन कतेती कतेती कतरा मनक्या लावचो करन केतानी वही भी वाते चिते आचो किदे छ। तो हनुच आज भी जरा ये AIBSS degree आज कनाई करन म कांई करन कतो AIBSS ज्यादा प्रोग्राम कर मेलो। हनुच आता हैदराबादेम भी ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर तेलंगाणा अध्यक्ष राजू नायक सर, वही भी मीटिंग घालताणी आपणेन बोलाव करत जे सारू ज्यादा सर बोलावच, हनुच शंकर पवार सर बोलावच जे सारू जरा मुंडेन first AIBSS degree आविच, LHPS केर वाता सर जुलाई 1 तारीखेर। तो नेशनल बंजारा सम्मेलनम करन केतानी ये मीटिंग छ। तो ये मीटिंगेन तम भी सेवेन मार वीडियो देखरे छ कोनी कांई हरेक भाई भी सेवेन आणो। तो ये मीटिंगेती आपणे गोरमाटी वाळेन 8th शेड्यूलेम चेर्चणू करन केतानी, 8th schedule कांई, अजी आपणे गोरमाटीर रिजर्वेशनेर बारेम कांई, अजी घणी आची आची वाते करेवाळ छ। तो ये कार्यक्रमेन CM, deputy CM भी आयेवाळो छ केर वाता रवींद्र भारतीर माई। तो ये रवींद्र भारतीर माई 1 तारीखेर दाड़ दोपरेती ई कार्यक्रम शुरुआत हेवाळ छ, जे सारू तम भी ये एरिया मा कती अवेलेबल रतो डिग्री आणो। अजेक 10 दाड़ छ केर वाता, तो ये 10 दाड़े मा तम सेवेन रेडी वेताणीन, तम एकेन एक केलेताणीन आणो अनि ये कार्यक्रम सक्सेस करो। एर साथो साथ मुझे कांई छ करन कतो, अब ताजा ताजा खबर, सारी देशेर माई BJP degree, BJP government form हेगी, तेलंगाणा मा कांग्रेस गवर्नमेंट फॉर्म हेगी। तो कांग्रेस गवर्नमेंट प्रेजेंट जरा परवा छेनी सध्या तो, ओर काम उखड़ते जारे छ। अबे रैतुले उंदेन, रैतु बंधु रेद, रैतु भरोसा रेद, रैतु बीमा। तो येर बारेर माई अजी ऋणमाफी इंदुर बारेर माई आज कैबिनेट जो मंत्री छ, तो ये मंत्री लोग सेवेन आज भळताणीन वाते चिते करेवाळ छ केर वाता। तो आज वाते करताणीन अगस्त 15 तारीखेर माई जगोंडन ऋणमाफी करू करन केताणीन कोतो रेवंत रेड्डी सर। तो वो ऋणमाफीर बारेर माई जी से वाते चिते करेवाळ छ। तो आज कांई कांई करच, कांई नको देखतेच रेणू तम भी सेवेन। तमार TV मा देखो छो का, YouTube मा देखो छो का, नहीं तो ना लारदाड़ मार न्यूज देखो छो का, देखतेच रो। तो इदानो, वजे कांई छ करन कतो, अब तेलंगाणार माई एतिनांग CM KCR हेतो, तो KCR भी परवा छेनी बापड़ा सो, वही भी जरा समोरच करगो। कांई को दशेक दशेक की नानकी नानकी मिस्टेक है। तो आज KCR छ करनच आज अतरा पुर्तिका तेलंगाणा मा से डेवलपमेंट, बड़ी बड़ी बिल्डिंग है, ये वो से, IT रंगम रेद, कंपनी रेद, ये वो से परवा छेनी। तो हनु कोई भी आवतो ये आचोच करच, भलाई कांई करेनी, कतरा आचो किदे तो भी वना लात मारताणीन डबेटच केर वाता। ओडी CM Jagan Mohan Reddy भी जरा समोरच किदो तो, ओडी जगन मोहन रेड्डी जकोण ओडी आंध्रा मा उतार नाके सीटे परेती, अन तेलंगाणा मा जकोण KCR N उतार नाके। तो वत जकोण चंद्रबाबु नायडू, जगन मोहन रेड्डी तो अब ओर बारे मा मामूल का कोनी से काढरे छ, काल परम आता कांई छ हैदराबादेर माई ओर घरेन कुलाय करन केताणीन मालम ही। तो एसे अब से चालूच करच, ये वो जेलेन घालो, वो येन जेलेन घालो, ये केने कांई धानो, कोडाली नानी भी जरा सीरियस रोच चंद्रबाबु नायडू पर, रोजा भी सीरियस छ। हनु एक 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 हनु चालती छ। हनुच एर साथ साथ वोडी हज यात्रा करन केताणीन जरा मक्का वोडी, वोडी जकोण हज यात्रा चालू छ। ये हज यात्रार माई मात्रम घणे कतो घणे मनक्या मरगे, 1000 मनक्या लगा मरगे छ। वोतेर तावड़ेती अतरा तावड़ो माररो छ, फुल तड़को। तड़केती 50 डिग्री लगस, 50 डिग्रीज। तो देखो, खाली वो तावड़ेर माई हनु, खाली एक कीड़ी हनु जारी, मोकड़ा हनु जारो करन को तो भुंजा जाच। आपण मनक्या भी, आपण भी वो टाड़े हनु गे करन को तो पाणीर तरस काई है वो। मस्त तावड़ो केर वात अतरा, तावड़ो माररो छ वडी। तो यात्रा भी जना जी शुरुआत है, तेसकी घणे मनक्या मरगे, आपणा इंडिया वाला जो कोण ना, 90 मनक्या मरगे करन केताणी मालम है, हज यात्रा में जाता। तो ये वसे चालरी छ, हनु छ, मुझे काई छ करन को तो, ताजा ताजा खबर देखो तो, अब काला कोटगिरी कच, कोटगिरी कन भी काला रोड एक्सीडेंट हेगी, तो रोड एक्सीडेंटेमा जो कोण ना, दोई wife and husband मरगे करन केताणी मालम है। हनु जेवड़ी सदाशिव नगर, जेवड़ी कामारेड्डी सम केरो तो, यत भी काले ना, एक लेडीज सुसाइड कर लीदी। कसेन करन को तो धणी कोणा दोई wife and husband समोर रे, धणी काम करताणी ना पिसा लारो जो कोण ना, ये अब टारी काई कररी काई नको मालम छेनी, कुलीर पिसा से ये कररी कचा। देखो, ये हनु पिसा दिने तो प्रॉब्लम, नहीं दिने तो प्रॉब्लम। तो ये पिसार बारेमा काई लड़ाई को, हनु सुसाइड कर लीदी। हनुज काल हैदराबादेती जो कोण ना Kuala Lumpur, Malaysia, तो मलेशिया जारी जो कोण एक फ्लाइट, अचानक ये फ्लाइटेर माई जो कोण ना अंगार आहे केर वात। पण केनी काई प्रॉब्लम तो हुई कोनी केर वात। तो ये फ्लाइटेर माई 138 मनक्या जो कोण ना जर्नी कररे ते केर वात गुबारेर माई। जरा अब्बा, जरा अंगार भंगार जरा ये करतेस की फटाफट हेट उतर गे, उतर जाताणी ना, अब हम बच गे, नहीं तो हम खतम मर जायेवाळा हते करन केताणी ना, ऊपिर पिलसी लीदे केर वात। येर साथो साथ हैदराबादेर कने छ पटानचेरू छ, तो पटानचेरू एमएलए गुडेम महिपाल रेड्डी काला येर IT काई करन को तो इनकम टैक्स वाळे काले ना ईडी रेड्स, तो ईडी रेड्स काल किदे, ओर कन पीसा मीसा काई छ से काल से ई किदे छ केर वात। घरेम जाताणी ना मोत्तम जरा चेक किदे छ ईडी रेड्स करन को तो मोत्तम देखेस नी। हनुच लिकर स्कैमेमा ये ईडी ये वसे ई करताणी तो काई कविता वत येन डगरगी, बापड़ी सी जेलेमा छ। तो अब ओन बेल मळच का न मळच का जो कोण ना मालम छेनी। हनुच कवितार साथो साथ दिल्लीर, कविता करन को तो केसीआर बेटी छ केर वात, एमएलसी कविता, इतनांग एमपी हेती, माजी एमपी छ, अन प्रेजेंट सध्या एमएलसी हेती। तो ओर भी खबर लेन काले ना एक दी दाड़ेर हेट काई सत्यवती राठोड, एमएलसी, अन सबिता इंद्रा रेड्डी, दोई भी जाताणी खबर लीदी छ केर वात, दोई माजी मंत्री केर वात ये। तो हनुच येर साथो साथ, यूपी साम घणो तावड़ो माररो कच, दिल्ली साम भी। ये एरियामा ज्यादा तावड़ो छ जेती, ओडी दिल्ली भी जरा तावड़ेती तावड़ो लागताणी काई हनु घणे मनक्या मर जारे छ। पछ आपणे साम तावड़ो माररो कोनी काई करन को तो जरा ओडी तावड़ो भी हनुज मारच, शी भी हनुज लागच। जरा गड़बड़ जरा छ दिल्ली साम, म जाऊ करू छूनी दिल्ली करना जना। तो तावड़ो काई मामूल का रेनी, अनि शी भी घणो को तो घणो खाली दाड़े दोपेर वो सनु पड़ू करच। ये तो दिल्ली कन केन केरे पण ओडी उत्तराखंड, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश साम मात्रम, हिमाचल प्रदेश साम से मंचु। अब बद्रीनाथ, केदारनाथ अब जारेच नी। तो ये एवढी बद्रीनाथ, केदारनाथ साम मात्रम अब जरा कम छ केर वात मंचु। वो सियाळे मात्रम घणो को तो घणो मंचु पड़च। तो हनुज काला यूपीर माई तावड़ेती जो कोण ना एक कांस्टेबल ड्यूटी कररो, चक्कर खान पड़गो, भोळी खाताणी हेट पड़गो। पड़गो जो कनीसम ओन पाणी परायेर क, ओन वटाड़ेर क काई कोई करनो। अन अजे सोबतेर पुलिस जो कोणी ना वीडियो काढ़रो। काई करू कन केन खेले रहणो। ओन काई को 108 को केन को फोन करताणी ना हॉस्पिटल ले जायेर क, पाणी परायेर क, काई को करेर छोड़ देना। भोळी खान पड़गो जे मनक्यान उठाड़ो कोनी, ओर बगलेरो पुलिस छ। असेच डिपार्टमेंट वाळा, पुलिस वाळा काई करेची, पुलिस वाळेन कनाई भी नहीं नमणो। देख लो, कोई आचर छ, कोई बलार छ, हनु काई परवा छेनी। तो 100मा कोई एक 5-10 मनक्या छ, आचर छ, दूसरे से अतरा प्रति का छ। येर साथ साथ वजे काई करन को तो काले ना द्रौपदी मुर्मू मैडम काल राष्ट्रपति आपण देशेर, तो येर जन्मदिन हेती जे सार जन्मदिनेर शुभेच्छा। Happy birthday, many more happy returns of the day, madam. तो हनुज काल सिकंदराबाद रेलवे स्टेशन कन जो कोण वत भी कालेन एक ट्रेनेर माई अग्नि प्रमादम जरगी। काल परम एल्लोरा गुहल वोडी जो कोण एक कुंडी रील्स काढताणी ना, काईच कारेन रिवर्स गेर घालताणी ना, होटो जाताणी ना, लोयामा पडताणी ना, सटके मरगी। हनुज काल ये रील्स सारू कत काई मामूल कोनी, फेमस होणो करन केताणी ना। तो कालेन एक कुंडी केर वात, बड़ीस बिल्डिंग प्रति जो कोण ना, खाली ओर लवर रक, ओर घरेवाळो रक, काई को पण ना कुंडी, हनु कुंडी नी दिखाई पड़ी। जो कोणी ना, हेट उतरतानी मोत्तम हनु हात झल्लेतानी ना हेट लटकरी केर वात, सिनेमा स्टाइल में। अब सिनेमा कु करच, कडे पर गाळा माळा भांद देताणी, क्रेनेती लटकाताणी न तरा शूटिंग करच केर वात। हाँ? पण यू गाळा माळा से कट करनाकच, तो ई हनु गाळा माळा कोनी, ई रियालिटी। दसेक हात छुटगो करन तो हेट पडी के सटक मरगी। आज जातू जातू वेळाच और हेट उतरतू उतर, ऊपरेती पडेर वणा, आधी वाटे पर जान डगजाच। तो अतरा हेटे परती काले न रील्स कररी केर वात। तो इन कुणसो भगवान मार रहा होनो इंदुन। कांई को असे मनक्या एर साथ साथ, रेणुका स्वामी करन केताणी न, येन जकोण न दर्शन करन केताणी हीरो हत्या किदो करन केताणी न, ये एक केस घण को तो घण येती चालरी छ। तो कसेन हत्या किदो कांई न असल समझेम आरी कोनी केर वात। पण हत्या करनाको कच और लोयर कपड़ा कतको काढताणी न, जी टेंट जाताणी न, वो कपड़ा दूसरे पेर लिदनो कच, पार्टी कर लिदने कच, डांस किदे कच, पबेम कतको जाताणी न, फरान जी घरेन, ओजे का वात कांई सांभाळेम आयच करन को तो घरेन जाताणी घरेन पूजा किदो कच। असो असो सांभाळेम आरी छ ये दर्शनेर, कांई छ न कांई नको, हाँ? एर साथ साथ, काले न एवढी कांई करन तो सूर्यलंका बीच कच। तो ये बीचेर माय जकोण न, समुद्रेम हेट उतरन कांई को रमेन कत गेच को हंगोळ पाणी जकोण छो मनक्या डूब जारे कच जको उंदुन काले न कोशिश करताणी गजई तक आल रचनी, उंदुन बचानाके कच। ग्रेट। हाँ? एर साथ साथ कल्कि सिनेमा। अब तमने सिनेमा मालम छ कल्कि सिनेमार बारे मा। आज एक आठ दाड़ वेट करो, सिनेमा डिगरा वच प्रभासेर, ओमा अमिताभ बच्चन भी एक्टिंग कर मेलो छ। तो येर प्रमोशन व्यवस्थित चालरी छ, ट्रेलर भी सुपर छ। आज अजेक ट्रेलर कांई आवाळो छ, हाँ? तो अजेक ट्रेलर रच का वोना जदी खरंच मालम छेनी पण ना। हनु, सिनेमा मात्रम जरा समोर छ करन केताणी न लागरी छ मन कल्कि। अब प्रभासेर तो हर एक सिनेमा आचेज रच। ये मोत्तम एक्शन, जरा ज्यादा भारी एक्शन येती काढ जगुन सिनेमा, बाहुबली रेद, हाँ, हनुच जरा आचे छत्रपती सिनेमा, घणे कतो घणे आचे सिनेमा रच। हनुच देवरा सिनेमा जकोण न सिप्टेंबर 27 तारीखेरा वही सिनेमा रिलीज हेवाळा छ। ये देवरा लारती जकोण न, म्हणजे कांई करन कतो, अब मोटो हीरोरो सिनेमा, कांई ओर नाम? पुष्पा, पुष्पा 2। तो ये पुष्पा 2 सिनेमा भी से आरेज केर वात, थोरलो मोटे मोटे हीरोर। अब कांई नानक्या नानक्या छोटा मोटा हीरोर सिनेमा चालरे छ। तो येर साथ साथ वजे कांई करन कतो, तो ई कल्कि सिनेमा जकोण न 3 घंटा 56 सेकंड्स रच कच। तो ये सेंसर भी, सेंसर बोर्ड डिग्री से, डिग्री से ओके की छ। तो ये सिनेमा खाली रिलीज हेवाळो छ 27 तारीखेरा। अब देखते रहनो प्रभासेर फैंस। तो सिनेमा मात्रम जरा परवा छेनी, वो समोरच परवा छे, हाँ। येर साथ साथ अब ऑलरेडी स्कूले, कॉलेजे से स्टार्ट हेगी छ। तमार छुचाबरून जल्दी से जल्दी स्कूल कॉलेजेन मेल देणो, आचो पढ़ाई पढ़ा लेणो, अन आचो पढ़ाई पढ़ाए तोच ईच, अन छुचार मात्रम स्कूलेम कत पढ़रे को वतराच, घरेन आतानी पढ़रे कोनी, कतो स्टडी कररे कोनी। तो घरेम आतानी टीवी देखरे, फोन पकड़लेन बेस जारे, असो असो कररे छ, जे सब तमार छुचाबरीन, हाँ, जरा संभाळन केर वात। तो हनु वजे कांई छ करन कतो तेलंगाणार माई एक दी मिनिस्टर पोस्ट खाली खाली दिकारी छ। कांई करन कतो एक, अब होम मिनिस्टर अन विद्याशाखा मंत्री यदि खाली दिकारी, जल्दी से जल्दी ये भी कंप्लीट करनो। तो ये छ आजेर न्यूज। दाड़ी मान न्यूज देखरे जो देखतानी सपोर्ट करे सारू हर एक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो म तमार जाधव सीनू नायक। जय सेवालाल।